तो कैसन बारा लोग स्वागत बता रहा लोग के हमारे यूट्यूब चैनल RS फिल्मिक पर। और आज हमनी के बात करे वाला बन जाएगो भोजपुरी मूवी के बारे में जौन की खेसारी लाल के ह और मूवी के नाम है डंस, जौन की अपन कॉन्सेप्ट और अपन स्टोरी के दम पे बहुत ही ज्यादा भोजपुरी में हाइप क्रिएट कर लेले रहे। लेकिन जब मूवी रिलीज भइल तो ओकरा उतना अच्छा खासा रिस्पांस ना मिल रहे। जब वो मूवी सिनेमा घर में रिलीज भइलक तो ओकरा थिएटर में उतना अच्छा रिस्पांस ना मिलक ह। देख के बहुत ही ज्यादा बुरा लगलक ह। अब तू लोग अपन फिर से ई मूवी के सपोर्ट दिखा सकेला लोग, कैसे कि मूवी बहुत ही जल्द यूट्यूब पर रिलीज होखे वाली बिया। ग्लोबल मूवी जंक्शन के यूट्यूब चैनल से ये मूवी रिलीज होगी। अब थोड़ा बहुत मूवी के बारे में बात कर लिया, मतलब कि रिव्यू कर लिया। ई मूवी के भोजपुरी के जौन स्क्रिप्ट रहेला नु घिसा पीटा उ लव स्टोरी वाला, ओकरा से हट के ई मूवी में बनावल गइल बा, जौन की बहुत ही अच्छा लागेला।